श्रीमातङ्गी रक्षा स्तोत्रम्। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे। शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया। रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता। तारकं ब्रह्म विद्यां च योगिनां च महेश्वरीं। जपा कुसुम संकाशां मातङ्गीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे। वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला। रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता। दुर्विघ्नं नाशय त्वैषा मातङ्गी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं। बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे। मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी। त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु। हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि। मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान्। सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे। शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया। रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता। तारकं ब्रह्म विद्यां च योगिनां च महेश्वरीं। जपा कुसुम संकाशां मातङ्गीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे। वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला। रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता। दुर्विघ्नं नाशय त्वैषा मातङ्गी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं। बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे। मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी। त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु। हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि। मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान्। सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे। शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया।
रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि
कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनी बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनी वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनी बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनी वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी
रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं
बुद्धिं मे देहि मातङ्गे नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमला प्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे माता कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वैषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवी मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष
भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम श्रीमातङ्गी रक्षास्तोत्रं श्रीमातङ्गी देव्यार्पणमस्तु।